अब मोर बाबूच वो दिन इंस्टाग्राम खोल दे, अब ये डौका रहे, मोर फोटो, मोर वीडियो डाल के पीछे मई लोग ला सेटिंग कर डारे। त मोर बाबू बहुत चालू हे, ओकर इंस्टाग्राम मांग के डिलीट करे, मई लोग ला चमकाए, मैं ओकर बेटा, अउ मोर बाप तो छेड़त रहिस ते करके। इसने होथे संगवारी हो। जय जोहार। संगवारी हो, इंस्टाग्राम में कोई इज्जते नहीं है। जेला देखबे तेहा अपन नाम ला मनमौजी के हिसाब से रखे रखे हवय। हमन के पारा में एक झन टूरी हे, वो इंस्टाग्राम में लिखे हे मिस क्वीन, अउ ओकर सित्तो के नाम हे बुधवारिन। अब एक झन अउ मोर दोस्त हे, वो का लिखे, सीजी रॉकिंग स्टाइलिश स्टार गेंदराम। समझे हे? CG stylish star rocking फोकिंग दुनिया दाई डायरेक्ट बाद में लास्ट में गेंदराम। अउ मोर ममा के बेटा ह का लिखे हे भाई, रॉयल बंदा। ओमन ईटा भट्ठा कमाथे। इंस्टाग्राम में कोई इज्जते नहीं, जेला देखबे ते अपन मनमौजीच करत हे। कम से कम थोड़ थार इज्जत कर डारा गा, आदमी ल पहचाने में दिक्कत होथे। एक झन आदमी का करिस हे भाई, इंस्टाग्राम में लिखे भूपेश बघेल, अउ भूपेश बघेल के कका के फोटो हे, अब मोला फॉलो करिस। मैं खुश हो गया, कहे रे कका त मोला फॉलो करे हे। जाके चेक करथंव त राजश्री गुटखा में ऐसे वाला फोटो डाले रहिस। मैं ओला मैसेज करें, आने वाले भविष्य के तय हमन के मुख्यमंत्री फिक्स होबे अउ राजश्री छाप में उठबे, बिल्कुल जीतबे। एक ठा वोट एती ओती जैसा तोरेच माही तबाक बल्लू कके। अउ जेला देखबे तेहा खाली बस प्राइवेट अकाउंट, प्राइवेट अकाउंट। अउ स्पेशल स्पेशल फोटो डाले रही ना प्राइवेट अकाउंट बना के, हमन ला मजबूरी में रिक्वेस्ट भेजे बर लाग जाथे के कोन ए के देखे बर। अउ जब रिक्वेस्ट एक्सेप्ट हो जाथे, ओकर बाद देखबे ना तो गोबर सैंते वाला फोटो, कुछु वाला, दिहाड़ी के जम्मो, ए सब एती ओती आने आने के रथे। त चोमो ओत्ते कन मत बनाव गा, तुमन के पाँव परत हँव, इंस्टाग्राम चलात हो तुमन के। मैं सोचत रहें, काश मोला कोई विदेश के टूरी हर मैसेज करतिस, बात करतिस। पता नहीं कोन चोमो ए, जानत रहिस का मोर बारे में, जन मोर सोच ल जान डरिस त विदेश वाली टूरी के फोटो एकदम लग्जरी वाली। अब मोला मैसेज, हाय, मैं कहे काय? अब धीरे धीरे अपने लिए बात चलत हे ना, 4-5 दिन बात हो गए लगातार, त मैं कहे ना वीडियो कॉल करना कहे ना, त ओतका म ओकर फट गे। का क्यों जानत हे वीडियो कॉल होही त जान डरही मोला करके। त मैं वीडियो कॉल करके मोर थोड़ा शक हो गे। का आपकी फोटो भेजाए ना, त थोड़ा थार चेंज चेंज रहिस स्क्रीनशॉट से, त मोला पता चल गे। मैं कहे वीडियो कॉल कर, त वो एती ओती तहा ना, फिर ना एती ओती हो गे, एती ओती थोड़ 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 तहा ना वीडियो कॉल मैं कर दे, अब उठा कहे, ओकर पूरा हे हो गे, तहा उठा दिस। हाय भैया कहिस ना, गए रे सारा बेटा मैं के। 5 दिन में का का बात नहीं करे हैं साला, शादी से लेकर लइका के लइका हो गे, ओकरो शादी हो गे। ओकर बाद हाय भैया का टूरा रहिस यार। चल टूरी रहतिस ना तभो एक समझ आते, चल आने के चक्कर माने संभालना हो गे, लेकिन टूरा रहिस। त इंस्टाग्राम के चक्कर में हमन ला धोखा नहीं होथे? हाँ बतावा। मैं तो कहता दू चार झन मन फंसिया घलो मर गे होही इंस्टाग्राम के चक्कर में। उसने प्यार वाला बात है, सो एकदम एक से फोटो दिखा दिखा के लास्ट टाइम था चोमो बना दिस होही। अब एक झन टूरी अउ बहुत पहली स्टार्टिंग में जब मैं इंस्टाग्राम चलाए, त मोला एकदम मैसेज वैसेज करिस, त एकदम प्यार से कहते 500 पैसा देते हो कहते। त मैं हा, मोर दिमाग खराब हो गया, पैसे कैसे इतने मांगत रहे, ऐसे। त मैं हा सोच ले रहे भेज देवा काय करके। त फिर मोर दोस्त कहते, अरे चोमो हफ्ते पैसा भेजबे ते समझ के सब करा मांगथे उसने आजकल के टूरी मन। मैं कहे ना दहा यार, मोर पहली बार है, दे देता। अउ दे दे मैं। बोजा गे मोर पैसा। कहाँ के मोर पिढ़ा देना, कैसे मजा आइस कांदा ल धरे त। अब मोर मुंह ऐसे हो गे रहिस हे। अब काय कह सकते भाई, मैं जानबूझ के गलती कर रहे था। त इसने इसने होथे यार इंस्टाग्राम, पूरा कोई इज्जते नहीं इंस्टाग्राम के। अब मोर बाबूच वो दिन इंस्टाग्राम खोल दे, अब ये डौका रहे, मोर फोटो मोर वीडियो डाल के पीछे मई लोग ला सेटिंग कर डारे। त मोर बाबू बहुत चालू हे, ओकर इंस्टाग्राम मांग के डिलीट करे, माई लोग ला चमकाए, मैं ओकर बेटा, अउ मोर बाप तो छेड़त रहिस ते करके। इसने होथे संगवारी हो, बिल्कुल इंस्टाग्राम फेसबुक मत जाए।